संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आशा करता हूँ आप मन बहुत ही बढ़िया हो, भगवान करे आप मन बहुत बढ़िया रहो। तो संगवारी हो, आज के वीडियो होने वाला है खास रहस्यपूर्ण, काबर कि आज बताने वाला हूँ मैं छुरा राजमहल के इतिहास के बारे में, जो काफ़ी पुराना है, लगभग 200 से 250 वर्ष पुराना है। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखो, वीडियो में बने रहो, ताकि आप मन ला मैं बता सकूँ आज के राजमहल के इतिहास के बारे में, जो आप मन ला बहुत ही अच्छा लगही। आज से पहले जानकारी सुने नहीं होहू, देखे नहीं होहू, तो आज से पहले ये जानकारी ला कोई बताए भी नहीं होही, तो आप मन आज जान लो। तो संगवारी हो, वीडियो शुरू करे से पहले मैं आप मन ला बोलना चाहता हूँ, मोर चैनल के नाम है राकेश चंद्राकर सीजी व्लॉग, और आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। और मोर चैनल ला आप मन लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू और सब्सक्राइब जरूर कर दू। सब्सक्राइब करे के बाद मोर चैनल के बेल आइकन के बटन ला दबाहू, ताकि आप मन ला मोर वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले मिलही। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, दिखाता हूँ आप मन ला आगे। राम राम। तो संगवारी हो, देख सकथो आप मन ह वीडियो के माध्यम से, यही हरे छुरा के राजमहल। अभी देख सकथो संगवारी हो, काफ़ी जर्जर आप मन ल दिखाई पड़त होही। रख रखाव के अभाव के कारण यहाँ थोड़ा से काफ़ी जर्जर हो चुके राजमहल ह। और यहाँ के प्राचीन कहानी आप मन ल मैं बताने वाला हूँ, जो काफ़ी रहस्यमयी है। और संगवारी हो, देख सकथो कितना बेहतरीन नज़र आथे आप मन ल, राजमहल दिखाई देत होही आप मन ला। यहाँ कोई आदमी रहे नहीं, पहले यहाँ सब राजा रजवाड़ा मन के राज रहिस हे वो समय, तो काफ़ी बेहतरीन लगे। अभी रख रखाव के अभाव में। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो। अब राजमहल के कहानी ह काफ़ी रहस्यमयी होने वाला है और अद्भुत होने वाला है, तो वीडियो ला देखत रहो। तो संगवारी हो, छुरा पहली आदिवासी क्षेत्र रहिस, और ये क्षेत्र में गोंड़ जाति के बहुत ज़्यादा संख्या रहिस हे, गोंड़ जाति के बहुल्य रहिस। गोंड़ राजा मन के राजधानी पहली मंडला रहिस संगवारी हो, अउ रानी दुर्गावती के पतन के बाद मंडला राज्य ह अनेक राज्य अउ स्थान में बंट गे, जेमे नवागढ़ राज्य रहिस। अउ लाल छत्तर शाह सन 1902 तक राज करिस यहाँ। वोला वहाँ से हटा के गरियाबंद जाए के आदेश मिलिस ऊपर से ओला, लेकिन वो राजा ह वहाँ नहीं जाके छुरा में बसे के फैसला करिस अउ यहाँ आके बस गे। अउ एक विशाल महल छुरा में बनवाइस, जो आप मन देखत हो संगवारी हो, वही विशाल महल ला राजा लाल छत्तर शाह बनवाइस, ये महल, विशाल महल ला। अउ रानी बर गरियाबंद में एक विशाल महल बनवाइस। अउ ओकर मन के पूर्वज के जमींदारी फिंगेश्वर में भी रहिस। तो संगवारी हो, फिंगेश्वर में जेकर क्षेत्रफल रहिस हे 1559 वर्ग किलोमीटर, अउ वहाँ 446 गांव रहिस। तो 3/9/1909 के जे ये विशाल महल बनवाइस, लाल छत्तर शाह के मृत्यु हो गे। लगभग यही तक यहाँ के इतिहास आप मन ला मैं ह बतात हूँ। अउ यहाँ के इतिहास आप मन ला पूरा मैं अउ बताहूँ, अउ आगे वीडियो में बने रहो संगवारी हो। ये महल जो आप मन देखत हो, ओला बनवाए रहिस हे राजा लाल छत्तर शाह 1902 में, अउ ओकर मृत्यु हो गे सन 1909 में। तो संगवारी हो, ये जो विशाल महल आप मन देखत हो, वो विशाल महल ला बनवाए बर काफ़ी मुश्किल लगिस। वो टाइम आप मन जानत हो, अतका सुविधा नहीं रहिस हे, जतका सुविधा अभी हावे। अउ ये विशाल महल बहुत ही ज़्यादा मजबूती से बनाए गे रहिस हे, जेला देख सकथो आप मन ह, काफ़ी मजबूती से बने हे। अउ आप मन ला हम ऊपर ले चलथन, ऊपर से आप मन ला थोड़ा से नज़ारा दिखाथन। महल जो जर्जर हो चुके हे, ले दे के हमन चढ़ेन भाई एमे, अउ चढ़ के आप मन ला वीडियो बनाए के उद्देश्य से जानकारी बताना रहिस हे आप मन ला सच्चाई करके खंडहर में चढ़ेन, अउ खंडहर में चढ़ के आप मन ला दिखाथन ऊपर के नज़ारा, जो आप मन देख सकथो जर्जर हो चुके हे, बहुत ही यहाँ खंडहर हे। तो ये हरे संगवारी हो राजमहल के पिछवाड़ा के हिस्सा, आप मन देख सकथो जो काफ़ी जर्जर हो चुके हे, अउ ओकर बावजूद भी खड़े हे, एकदम मस्त दिखत हे। अउ ये हरे पीछे साइड के ओकर महल के अंदर के नज़ारा, जे बिल्डिंग मन जर्जर होके गिर चुके हे, जेला मैं अच्छा से शूट नहीं कर पाए, काबर के नीचे खाई जैसे हे। अउ आप मन देख सकथो वीडियो में, ये महल ह बहुत ही दिखे में एकदम मजबूती से बने हे, अउ लकड़ी वकड़ी लगे हे, दरवाजा मन भी काफ़ी मजबूत हे, बड़े-बड़े दरवाजा लगे रहिस संगवारी हो। वो समय भी तो बहुत ही जबरदस्त लगत रहिस होही, जे समय राजा के महल ह बनिस होही, काफ़ी बेहतरीन लगत रहिस होही, काबर कि अभी देखत हन अतका साल बाद, 200-250 साल बाद, आप मन देख सकथो संगवारी, पीछे में छुरा राजमहल के नज़ारा है। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, अउ आप मन देख सकथो भाई, चारों तरफ छुरा राजमहल के नज़ारा दिखाई देत होही आप मन ला, जो काफ़ी जर्जर हो चुके हे। ऊपर तरफ भी देख सकथो संगवारी हो वीडियो के माध्यम से। तो संगवारी हो, आज के वीडियो होने वाला है बहुत ही ज़्यादा रहस्यमय, और यहाँ के प्राचीन इतिहास भी बहुत ही ज़्यादा अद्भुत है। तो संगवारी हो, वीडियो में बने रहू, और आप मन ला मैं बताने वाला हूँ यहाँ के इतिहास के बारे में। और यहाँ के इतिहास बहुत ही ज़्यादा पुराना है, कम से कम 200 से 250 साल पुराना इतिहास है संगवारी हो। और वीडियो में आप मन देख सकथो, राजमहल छुरा बहुत ही जर्जर हो चुके है। तो संगवारी हो, देख सकथो, मैं राजमहल के नज़दीक में आ चुके हूँ। आप मन देख सकथो राजमहल के खिड़की, और राजमहल के खिड़की काफ़ी जर्जर हो चुके हैं। यहाँ के लकड़ी मन सड़ चुके हैं और यहाँ के जो दीवाल है, ओमन भी काफ़ी जर्जर हो चुके हैं। और देख सकथो, यहाँ के दरवाज़ा काफ़ी बहुत ही बढ़िया डिजाइन करे गे रहिस हे पहले ज़माना में। देख सकथो, पूरा यहाँ पे दियार चरत हे और दरवाज़ा मन भी काफ़ी अच्छा खासा मोटा मोटा दरवाज़ा लगे रहिस हे। और संगवारी देख सकथो, खिड़की मन तो पूरा सड़ चुके हैं, अंदर आप मन देख सकथो पूरा जर्जर हो चुके हैं। और काफ़ी पुराना होए के कारण यहाँ कोई आए जाए नहीं, यहाँ पूरा सूना रथे। और रजवाड़ा परिवार मन यही अंदर में नया घर में रथे और वहाँ अंदर में घर बना के। तो संगवारी हो, वीडियो में बने रहू, आप मन ला मैं ह यहाँ के प्राचीन इतिहास बताए के भरपूर कोशिश करहूँ। और आप मन ह यहाँ के इतिहास के बारे में नहीं जानत हो तो आज जान लो संगवारी हो। देख सकथो, ये हरे पीछे साइड के नज़ारा और काफ़ी बहुत ही ज़्यादा जर्जर हो चुके हैं संगवारी हो। तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी भी राजा लाल छत्र शाह के वंशज मन ह यहाँ निवास करथे, ओकर जतका वंश यहाँ निवास करथे। तो महल के जस्ट बाजू में अभी घर हे, देख सकथो, जाके आप मन ला दिखात हन। वंशज जो यहाँ के परिवार बसे हे, ओमन अपन घर के अंदर में रथे और घर के अंदर के कैसे नज़ारा हे, ये सामने जो आप मन ला दिखाई देथे, गेस्ट लिखा हे, मेहमान मन आके यहाँ रुकथे, बैठथे। और देख सकथो संगवारी हो, ये अपन जाए के गेट हरे, सामने से जाके दिखाथन आप मन ला, जहाँ यहाँ एकर मन के वंशज निवास करथे अभी भी शाह परिवार के। और वहाँ जाके देखथन कि अंदर में जाके हमन ला काय नज़ारा दिखथे, अउ का करत हे ओमन ह। तो अगर मिल जाही ओकर मन से मुलाकात कर लेबो, बात कर लेबो। जो सामने लड़का दिखाई देथे ओकर यहाँ काम करथे, ओकर वर्कर हे। ये लड़का ह मोला वहाँ तक ले जाए के बोलिस हे कि आप ला वहाँ ले जाहूँ मैं ह, और वहाँ आप मन ला मिलहूँ करके, तो मैं साथ में ओकर जात हूँ। संगवारी देख सकथो, सामने कुआं दिखाई देथे, जो राजमहल के राजा मन के जो वंशज हे, ये ओकर मन के कुआं हरे, और यहाँ निवास करथे, जो काफ़ी हरा भरा दिखाई देथे, बहुत ही अच्छा एकदम यहाँ पेड़ पौधा लगे हे और बहुत अच्छा लगत हे। और यहाँ पे कुआं हे जो सामने दिखाई देथे, यहाँ पे राजा मन के अभी जो निवास करथे ओकर मन के सामने जो दिखाई देथे कुआं हरे। और यही जो ऊपर जो आप मन ला दिखत होही ना पीछे साइड, वही ओकर मन के घर हे। और जो काफ़ी हरा भरा एकदम गार्डन जैसे लगत हे भाई। वीडियो में बने रहो आप। तो मैं राजा मन से बात करहूँ करके राजा के जो अभी निवास करथे वाला घर में गेट खोल के गे रहूँ अंदर में, तो ओमन घर में कोई नहीं रहिसे, कोई सब बाहर गे रहिसे, तो मैं ओकर मन से बात नहीं कर पाया। तो संगवारी हो, आज मैं ह ओकर मन से मुलाकात तो नहीं कर पाया, लेकिन महल के पूरा जानकारी आप मन ला दिखा के, आप मन ला दिखाया, ओकर बाद ही अपन घर जात हूँ। तो वीडियो में आप मन ऐसे ही बने रहो, प्यार देत रहो, आप मन ला ऐसी जानकारी मैं हमेशा बतात रहूँ। और संगवारी हो, आप मन के सहयोग से ही मैं ह यूट्यूब में नया नया अच्छा अच्छा वीडियो डाल पाहूँ। आज के राजमहल के कहानी आप मन ला जतका जानकारी हो सकिस मैं बताए के कोशिश करे हूँ। तो संगवारी हो, आज के राजमहल के कहानी आप मन ला कैसे लगिस, राजमहल छुरा के कहानी, राजमहल गरियाबंद, फिंगेश्वर के कहानी, लगभग लगभग राजा से संबंधित सब कहानी बताए के कोशिश करे हूँ आप मन ला। तो संगवारी हो, पुनः आप मन से रिक्वेस्ट है, आप मन मोर चैनल में नया होहू तो चैनल ला सब्सक्राइब कर दहू, लाइक कर दहू, कमेंट कर दहू और संगवारी हो शेयर भी कर दहू। और सब्सक्राइब करहू त संगवारी हो, आप मन ह बेल आइकन के बटन ला जरूर दबाओ भाई। आप मन ला एक बार भी बताया पहले, तो आप मन ला एक बार और लास्ट में बतात हूँ, चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन के बटन ला दबाहू, ताकि हमेशा ऐसे वीडियो बनाहूँ ते ह आप मन ला हमेशा नोटिफिकेशन के माध्यम से आपके डिस्प्ले में दिखाई पड़ही। तो संगवारी हो, ऐसे ही रहस्यपूर्ण जानकारी वीडियो, जंगल झाड़ी, गांव देहात से संबंधित जानकारी आप मन ला हमेशा बना के दिखात रहूँ। तो आप मन ऐसी सपोर्ट करत रहू मोर संगवारी हो। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन अगले वीडियो में।